डहर चलती संगी मा आप सब झन के साथ। का नाम है भैया आप मन के? लक्ष्मण साहू। थोड़ा जोर से बोलबे। लक्ष्मण साहू। ग्राम रवेली। ग्राम रवेली। ये जोन अपन भैरव बाबा के ना, ये भैरव बाबा के पूरा मंदिर है। ये मैं दिखा देता हूँ, ये मंदिर पूरा, और ये मंदिर भैरव बाबा के बने है ग्राम रवेली में। अब एला बनवाने वाला भाई लक्ष्मण साहू जी। तो कैसे तोर सपना आइस, का आइस, एकर बारे में पूरा विस्तार से बता। मैं सेजबहार से आवत रहे हूँ। अच्छा। तो सेजबहार के आगे आबे तो अभी थाना नहीं बने रहिस नया। हाँ, हाँ। वो थाना अभी वहाँ चल दिस मुजगहन। हाँ। तो सामने आबे तो ती गड्ढा में गड्ढा है, देखबे दाएं हाथ में। अच्छा। बहुत बड़े गड्ढा। सवारी भर के आत रहे, 12 सवारी भरे रहे ऑटो में। ऑटो में। तो बाबा निकलिस वहाँ से, मैं देखते रहे। ये भैरव बाबा? भैरव बाबा खदान से। अच्छा। तो आके वो हाथ मारिस। हाँ। बोले गाड़ी वाले रुक जा। हाँ, हाँ। तब मैं रुके हूँ। हाँ। रुके हूँ तब वो जगह पूछे मोला, कहाँ जाबे बाबा केहेंव। तो वो बोलथे, ते कहाँ जात हस बाबू, अइसे कहिथे। मैं तो रवेली जाहूँ बाबा केहेंव। तो कहिथे मोला लेग जा, अइसे कहिथे। तो कहाँ लेगहूँ तोला केहेंव। तो मैं बहुत दुख पात हूँ बाबू, मोला एदे कना ले ओदे कना लेग जाते हैं। तो मोला ठीक है, लेग जाहूँ बाबा। तो दाई मन बैठी रहिस, ते मन ला मैं कहिथंव, तुमन थोकन सरक दवो। अच्छा। बाबा बैठ जही एक कनी। हाँ। तब बाबा बैठ जही। हाँ। तो मन देखिस ओकर वातावरण ला। हाँ। मुंह में मल रहिस, हाथ पैर में मल रहिस ओकर। अच्छा। तो मैं हा केहेंव, बाबा, ते यही जगह रुक, मैं आत हूँ। ये मोला छोड़ हाँ, के। मोर मन में बस गे वो हा, अच्छा, तुरंत, हाँ, तुरंत देखे मोर आत्मा में आ गे। हाँ, हाँ। वाह, बाबा जी, मोला तकलीफ दे बर आए साथ। देखे, अब माई लोगन ला कहिथंव मैं, चलो, तुमन ला छोड़ देथंव। अब बाबा लेगे ला हूँ। तब महूँ ओकर मन देखे बाबा जी के। अच्छा। जेब से अइसे 10 रुपये पैसा निकाले, बाबा ये ले, भेंटहूँ या ना भेंटहूँ, ये बीड़ी माखुर लेबे। तो मोला पैसा नहीं चाहिए बाबू, मोला लेग जा कहिस। अच्छा। तो लेग जा कहिस। हाँ। तो चल भाई, तो वापसी गए। हाँ। वापसी गए, तीन चक्कर मारे, मतलब नहीं मिलिस मोला। अच्छा। तीन चक्कर मारे नहीं मिलिस, अंत में हाँ। मोर मति भ्रष्ट हो गए। अच्छा। भ्रष्ट होइस तान मैं के गोकुल नगर दारू भट्टी गए मैं। अच्छा, वही मेर के। हाँ। हाँ। सीधा ऑटो धरे, गोकुल नगर दारू भट्टी पहुंच गया। जितना पीना रहिस मोला, मोर मन मर्जी पिए, आके हनुमान जी में सूत गया। मोर घर के पास हनुमान जी है, ओमेर सुते रहे। तो मोर गांव के जो बैगा है, ते मोला पूछथे, लक्ष्मण, ते कैसे सुते हस? त मैं उठते साठ मैं केहेंव बैगा, मंदिर बनवाबो का गा? अच्छा। देख, उतना नशा में रहे ओकर बावजूद भी। हाँ। मंदिर बनवाबो का? त वो अति उत्तम कहिके मोर पीठ ला ठोक दिस। ठोकिस वो। त उत्तम तो वो कर दिस। अब मोला एती बनाना है। थोड़े नशा में हवंव एकर मतलब मुकर जाहूँ, वइसने नहीं। त बाबा चल पूछथंव, हमर बैगा पूछे मोला कि का मूर्ति लाबो बैगा, अइसे कहिथे। ओला नहीं जानंव बाबू, तोर श्रद्धा ल तैं जानबे कहिथे। त भैरव बाबा लाबो केहेंव। भैरव बाबा, चल हो गे अब कहिथे। हो गे। त शनिवार के दिन एकर, मैं दिन तिथि नहीं देखे हंव एकर, नेव आग कोड़ देंव। अउ ए बाबा जी ल पधारे। स्थापना करे बाबा जी के। हाँ। लॉकडाउन में होय। मूर्ति लॉकडाउन में ना, हाँ, अभी की बात है। शुरू लॉकडाउन। तो ये कहाँ की मूर्ति लाए गए? ये जयपुर से लाए। अच्छा, ये पूरा खर्चा तहीं करे? हाँ, टोटल 8 आना किसी को नहीं है। हैं? हाँ। लक्ष्मण साहू जी पूरा मंदिर बनाइस भैरव बाबा के। ये देखो लिखा है भैरव बाबा और रवेली में है, दर्शन बर आ सकत हव। माने तोला बाबा हा बोलिस मोला लेग जा कहिके, हाँ। यही बाबा रहिस हे। हाँ, हाँ, हैं? हाँ। भैरव बाबा। भैरव बाबा। कैसे पता चलिस तोला यही बाबा है कि बाद में बाबा करके कैसे पता? ओकर वातावरण से पता चलिस। अच्छा। जो पोशाक रहिस ओकर। ओकर से पता चलिस। लाठी भी रहिस एकर साथ में, लाठी भी पकड़े रहिस, वो खाली लाठी। अच्छा, तो बिल्कुल तो सेवा इहाँ बजाथस। बस सुबह शाम डेली। सुबह शाम तोला इहें मिलही, हाँ, मिलबे तैं। मिलूँ मैं। और गाड़ी उड़ी चलावत सब ओती चलत हे। वो तो कहीं भी चल देता हूँ गाड़ी चला, मैं कहीं भी तोला देख लूँ, पहचान लूँ। अच्छा। हाँ, मैं तो स्कूल जाता हूँ, मैं है केरला मिशन। अच्छा, अच्छा, अच्छा। सेजबहार। गाड़ी ऑटो लेके। बहुत बढ़िया यार। बोलो भैरव बाबा की जय। ये सब दर्शनार्थी मन आए हे।